सज्जनों, मौका भी उस समय से रखता हूं कि जब सरदार भगत सिंह का जन्म होता है तो परिवार में खुशी मन जाती है। कहा जाता है कि उनके पिता किशन सिंह की रिहाई हुई थी और परिवार ने देख करके कि भाई बड़े भाग्यां आळा है, तो भगत सिंह नाम रख दिया। प्रेमियों, किस तरह से वो बच्चा इस देश की बेड़ियों को काटता है और आजादी की नींव रखता है। सारा इतिहास, मेहरबानों, सारा इतिहास इस रागणी में खोल करके रख दिया, शुरू से लास्ट तक। किस तरह से भगत सिंह ने जन्म लिया और क्या-क्या काम किए और कैसे अंग्रेजों को मात दी, किस तरह से कैसे बताया। आइए रागणी के माध्यम से कैसे लिखा भला, कैसे बताया। लाहौर जिले में छोटा सा एक बंगा गाम सुण्या रे। भाई चैन सिंह सरदार रहे थे, उनका नाम सुना हो रे, उनका नाम सुना हो रे। लाहौर जिले में छोटा सा एक बंगा गाम सुना हो रे। चैन सिंह सरदार रहे थे, उनका नाम सुना हो रे, उनका नाम सुना हो रे। और किस तरह से बताया इतिहास के अंदर कि उनके माता पिता, उनके बाप और दादा किस तरह से आजादी की सूली पर चढ़ गए। क्या बताया भला? ओ भाई। अरे बाप अर दादा, ओ बाप अर दादा, पड़दादा, दुख भरते भरते भर गए। हाय आजादी, हाय आजादी, करते करते करे गए, करते करते करे गए। ये करके ना प्रचार देश में, हाँ। फिरते फिरते फिरे गए। नाम ना भूले आजादी का, मरते मरते मरे गए, मरते मरते मरे गए। ओ बाप मरा ते बेटा हो गया। ओ बाप मरा ते बेटा हो गया। अरे बाप मरा ते बेटा हो गया। उनका यो काम सुना हो रे। चैन सिंह सरदार रहे थे, उनका नाम सुना हो रे, उनका नाम सुना हो रे। और इस रागणी पर खुश होकर के सुंदर घोड़ा जी भाई 100 रुपए देते हैं, उनके लिए भी बार बार धन्यवाद। और भाई 1000 रुपए पहले और 500 रुपए फिर हमारे गुरु जी आदरणीय किरणपाल नागर जी बरौला से देते हैं। भाई एक बार सम्मान में जोरदार ताली बजा देंगे, जोरदार ताली। तो बताया कि इस भारत माँ की भूमि को आजाद करने में उनका एक घर न्यारा था। किस तरह से? दूसरी कली में के लिख दिया भला के? अरे हिंदुस्तान आजाद करण में, हाँ, उनका एक घर न्यारा था। बहुत से बेटे पोती थे, कुटुम कबीला भरा था। कुटुम कबीला भरा था। और पढ़े लिखे तालीम जाणते, घर में खूब गुजारा था। भगत सिंह ने जन्म लिया जब बाप जेल में जा रहा था, बाप जेल में जा रहा था। ओ सिंगड़ी नायक शेर जणा रे। ओ सिंगड़ी नायक शेर जणा सा। ओ सिंगड़ी नायक शेर जणा, उस सिंह का नाम सुना रे। चैन सिंह सरदार रहे थे, उनका नाम सुना हो रे, उनका नाम सुना हो रे। Hello, hello. और सज्जनों, जब 6 साल की आयु में आ जाता है तो अंग्रेज थप्पड़ मार देते हैं। उस थप्पड़ का इतना गहरा दुख शरीर में प्रकट हो जाता है। किस तरह से कहानी बनती है, कैसे बताया भला? ये बता दिया। ओ भाई। और 6 साल का हुआ भगत सिंह, ध्यान दूसरा फिर गया। अंग्रेजों ने थप्पड़ मारा, जोश गात में भर गया। जोश गात में भर गया। और पढ़ लिख के गया, बीए कर ली, घर ने छोड़ कर गया। दस पांचां की बना के टोली, नाम देश में कर गया। नाम देश में कर गया। ओ असम्बली में गोला मारा। ओ असम्बली में गोला मारा। और असम्बली में गोला मारा, न्यू सरेआम सुना हो रे। चैन सिंह सरदार रहे थे, उनका नाम सुना हो रे, उनका नाम सुना हो रे। प्रेमी साथियों, ऐसा करके सारी हुकूमत को हिला देता है। वो भगत सिंह ने असेंबली में गोला मार करके इस भारत भूमि को आजाद करने की नींव रख देता है। और किस तरह से चौथी कली के माध्यम से के लिख्या भला, कैसे बताएं? और भगत सिंह ने ऐसा करके दई हला हुकूमत सारी। पकड़ा गया ते भय ना मान्या, जान लगी ना प्यारी, जान लगी ना प्यारी। यार हंसता हंसता रे फांसी टूटा। लख्मीचंद ब्राह्मण।